ध्यान देवे के भैया रउआ लोग के अपन मित्र साथी और छोट भाई भाजपा तरावदा पश्चिमी के हम मंडल अध्यक्ष उमाशंकर सिंह रउआ लोग के बीच में आपन एगो संदेश देतानी ओकरा के माने के कृपा प्रदान करी लोगी आई गाना के सुन के हमरा से सहयोग करी लोगी। जय हिंद, जय भारत, जय भारतीय जनता पार्टी। लॉकडाउन बा घर में रह इहे बायन धई मन बोध काका ए मन बोध काका मोदी जी के पतिया मानो इहे बासन जो दे मन बोध काका ए रिंकी के पापा भैया 1 मीटर के दूरी बनाई चीना ही दुनिया के हाल सुनी अखिया से कुछ लोग के कोई बा ऐसने प्रयोग मन बोध काका लॉकडाउन बा घर में रह इहे बायन बोधे मन बोध काका रिंकी के पापा। हाँ भाई जी, घर में रहे के बाद आ घर में रह के कोरोना रूपी टाइम के अपना दरावदा सिवान बिहार से भगा के आ फिर चाइना भेज देवे के बाद ऐसा हमनी के प्रयोग करे के बाद भाई जी हरिओम बसंत भैया जी डॉक्टर जी कहत बड़े साबुन से हाथ रोज धोना वहीं तो भाग जाई कौआ जवान से कोरोना मुहावा पर गमछा बांधो इहे बात को मन बोध काका ए सिया राम बाबा लॉकडाउन बा घर में रह इहे बायन बोधे मन बोध काका ए रिंकी के पापा। व्यास सिंह विधायक जी के रउआ से इहे बानियोरा ध्यान दी भैया, बात के मानी अपने आप के एक दूसरे से दूरी बना के रखी। व्यास सिंह विधायक जी के रउआ से इहे बानियोरा जिलाध्यक्ष संजय बाबा कोहनी की पीठ दी ढिढोरा पूर्व MLC मनोज सिंह के इहे बासा जो गए मन बोध काका ए रिंकी के पापा। लॉकडाउन बा घर में रह इहे बायन रोधे मन बोध काका ए रिंकी के पापा। लॉकडाउन